ठीक है, माड़े करड़े करड़े हाथ मार ले, दर्द ना होता। ठीक सै माँ। काम करना जी करता ना। एक ये और खामखां आड़ै मछली ल्या के धर दी। जब तक इनके शौक पूरे होते ना, इब संभाले जानती ना, तमने न्यू बेरा सै इनका कितना खर्चा सै। माँ। सारी हाण तै बिजली चले। के माँ? ये तो शुभ हो रहा है घर में, सब रखे हैं। हाँ, हाँ, थारे खातर शुभ हो सै। इनके दाणे के, बिजली का खर्चा बेरा सै कितना सै? ठीक सै माँ, दे देंगे किसे ने, ना रख। बेरा ना नए नए छेछर कित्ते करने सीख रही सै। ये भी एक हाथ लाए खड़ी रहेगी, और भी कितना काम सै? माँ, यो हट गया, इसने लगाऊं हूँ। ए, इसने तो छोड़ दे, खामखा करंट खा जाएगी। वो गोपाल आओगा, वो ठीक कर देगा। तू न्यू कर, उस खातर रोटी बना दे, पूछण में है। हाँ, गोपाल 5-4 दिन की छुट्टी काटण आवे सै, थारे काम करण ताई ना आता। आया कोना छोरा, पहले मुके नाम के काम कट्ठे कर लिए, अर तमने इतनी रोटी भी ना बनाई सै। और के माँ, एक तो इतने दिन में आ रहा है, ठंडी रोटी दे देंगे तो फेर नू कहोगे अक ठंडी ए दे दी, अर गरम बनाण की कह रही है तो भी दिक्कत। नहीं, नहीं, बात बुझवा लो इन दोनों कितनी है। जाओ, फोन बाजण लाग रहा सै, सुन ले किसका है। गोपाल का ही। हाँ। हाँ, तने ताले ते बेरा पट गया गोपाल का सै। और देव का होगा तै? माँ। हाँ। न्यू ना सारा दिन घर में कलेश राख्या कर। अरे वो छोरा होगा, उसका आगे तो कती भी ना करिए। तने बेरा है, बाहर पढ़े लिखे है, उसने इन सब बातां का ना बेरा। अच्छा, तू के कहना चाहो सै? मैं तमने के मैं काम की कहनी छोड़ दूं? माँ, तेरे बिना कहे हम सारा काम कर ल्यां हाँ, हमने भी बेरा है घर में के काम सै अर के नहीं, और टेम पे कौन सा करना है। पहले अपने बाबू ने कहो है, नु कैसा घर बार ढूंढिए अर जिनका माँ ना हो, ठीक सै? आए माँ, म्हारे तो करम में पहले ही इसा घर लिख्या था कि जिसमें माँ ना हो, और हम आगे भी न्यू सोचांगे। हम तो न्यू सोच के आए थे कि थारे ते भी हमने माँ का प्यार मिलेगा। फिर मन्ने के कसर छोड़ रखी सै अक मैं प्यार ना करती थारे ते? और प्यार करने में के चाहो हो, तो मैं गोदियां में खेलाऊं के? ठीक। जो कहूँ सूं, ठीक कहूँ सूं, जिंदगी भर काम आवांगी थारे। माँ, इसी कौन सी बात कह दी? घर का काम कर ल्यो, यो मत खाओ, यो मत पियो, ये सारी बात तो हमने बेरा है। यही सब उम्र में जोड़या जाया करे, ठीक सै? इन्हें ना खा पदड़ा दोगे, और ते के बचेगा? हाय माँ, पेट मोस के भी कोई जोड़ता होगा के? ये दुनिया जोड़े सै। हम तो इसे माणस थे, म्हारे टाइम में तो एक टाइम की रोटी मिल जाया करती, एक टाइम पे तो रांधा रांधी मिला तो मिला, ना मिला तो टाल हो जा। और मर्द माणस छक जाओ, न्यू कहा करते, लुगाइयां का के सै, लुगाई तो भूखी भी रह ले एक टाइम में। माँ, भाभी। तेरी दादी हर का टाइम ना देख्या तने। अरे, आ गया बेटा। आ गया गोपाल। और ठीक हो तुम? आ तो गया, के बात है? गेट पे ते उल्टा तावण के जी में सै के? माँ, या तो राजी हो रो रही सै अक गोपाल आ गया, और तू ही भी इतनी छो में बोले। बेरा सै मने, जिसी राजी हो रही सै। इसे इसे लोग दिखाओ फंडी धोरे कितने करवा ल्यो। ठीक सै माँ। गोपाल, घर के आगे आके फोन करया के? हम तो न्यू सोचे तने स्टैंड पर तै फोन करया है। ना, वो दिनेश मिल गया था भाभी, उसके गेल आ गया था मोटरसाइकिल पे। चलो, बहुत बढ़िया, ना तो पाए पावर। अरे ठीक सै, न्यू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही सै? पढ़ाई मतलब बढ़िया चाल रही है एकदम। पास तो हो जाएगा ना? ना हो जाऊंगा। ठीक सै। के माँ, इतना पढ़ रहा है कि पास भी ना होगा? एक के मना बेरा, उड़ा कौन सा कोई के धोरे बैठा सै, हमने तो पेपरां ते न्यू बेरा पटेगा अक पास होवे सै कि ना होता है। माँ, हॉस्टल में मास्टर बहुत ध्यान रखे हैं। माँ बाप ते तो फेर भी आंख मिचौली कर जा बालक, मास्टरां ते ना कर सके। इतने न्यू बेरा सै ना, हॉस्टल में बालक पढ़निया पढ़े सै ते बिगड़निया बिगड़े भी बहुत सै। फेर माँ, अपना गोपाल इसा कोन्या, थामने न्यू भी बेरा होगा। संगत का बेरा ना पट्या करे, अक किसी संगत हो, और बालक पे दाब देनी बहुत जरूरी हो सै। बहस करण लाग गए, उससे तो पूछ ल्यो। ठीक सै गोपाल। बुझो हूँ, बुझण दे सै, या तेरी जीजी, पहले मैं वकालत करण लाग जा सब कहे की। ए माँ, ठीक सै, जा गोपाल, गर्मा गर्म रोटी बन रही है, तू खा ले। बना। हाथ मां मुंह धो लिए पहले, कदे लाग जाना न्यू का न्यू। ठीक है माँ। अड़कसी सै तू जितना मन बेरा सै। हाय माँ। जा, उनकी रोटियां माड़ा घी घाल दिए, तने बेरा सै बात है जितनी के देवेगी। ए माँ, ठीक सै, जाओ। और बल्कि दो रोटियां का चूरमा मोर दिए। वो दाऊ राजी होकर खाओ सा चूरमा। चलो, को दिन छोरा आ गया, जी लाग्या रहेगा इत्ते। भाई। अरे गोपाल, आगो? आराम कर रहे हो? हाँ। और ठीक हो? हाँ, ठीक हूँ। कद आया तू? बस इब्बे पहुंचा हूँ भाई। फोन कर देता, मैं ले आता। ना, वो दिनेश मिल गया था स्टैंड पे, उसके गैल ही आ गया। अच्छा, रोटी खा ली के? हाँ, रोटी खा ली भाई। मैं नू कहूँ था। हाँ। या माँ किस तरह बिरची रहे भाभियां पे? के बात है, तेरे आगे भी ना डटी के? भाई, मैं तो उरे रहूँ कोन्या, आप ही रहो, माँ ने थोड़ा समझाया करो, नू किस तरह भाभियां गैल बर्ताव करे। फिर भी भाई, घर में यां का बर्ताव अच्छा कोनी लागता। अरे यार गोपाल, तने बेरा ही है माँ की आदत का। भाई, देव ना दिख रहा, कित जा रहा है? अरे सच्चे ही तेरे तो बताई कोन्या, वो इंटरव्यू में पास हो गया और नौकरी लाग गया, चंडीगढ़ गया। चलो भाई, बहुत बढ़िया बात है, पास हो गया। हाँ। आ जाओ नीचे, चल, चाय पानी। आजा, चाय पानी पीवांगा, चल। माँ, जो तू भाभियां गैल बर्ताव करे है ना, मन्ने तो यो पसंद कोनी। के बात है, घणा बड्डा नहीं हो गया के मैं? तेरी उम्र ना सै इसी बातां पे ध्यान देने की, अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। पढ़ाई पे तो ध्यान दे रख्या है माँ, थोड़ा तू भी घर कानी देख ले। आज ताई मैं घर कानी देखती आई सूं। तेरा बाबू छोटे से ने छोड़ के मरया था, जब ताई तू 6 महीने का था। और तू के सोचे सै, और जोड़ियो घर बार मन्ने वो चला दिया? अरे ये तो काल आई सै। मैं तो आज आया हूँ हॉस्टल तै, देख्या आज किस ढाल का बर्ताव कर री थी तू भाभियां गैल। ठीक राखूं सूं, जे न्यू ना राखूं ना, अर तो वा ए बात, घर का गोरा हो जाए ताई। के बेरा और दिनां किसा बर्ताव करया करे। ठीक करूं सूं, अर तू के बतावै सै मन्ने, तेरी बहू आओगी उन्ने भी न्यू राखूंगी, कदे और बहम में हो ना। ठीक है मम्मी, तो तेरी गैल बहसबाजी कोनी हो, मैं तो यही कहूँ हूँ, थोड़ा संभल कर रहा करो, ध्यान तै रहा करो, घर जोड़ लियो अपना। देख, मेरे घर में बहू लेकर आओगा ना, तो तेरी आली ने भी न्यू रखूंगी, और ना तो अपना पढ़ लिख कर किते बाहर की बाहर ले जाइए। माँ, मेरी गैल तू बहसबाजी ना करे तू। के मैं कहो अर तो भूंडी लागूं सूं, न्यू ना देखते अक सारा सब कुछ थारे खातर करण लाग रही सूं, ना मेरी के कवारी कोला लाग रही सै। अब जो मैं सबके लाग रही अच्छी भूंडी होण सब तै। बेरा है ना, के जी मारी सै, हाल तो भाभियां ने भर दिया होगा। चौधरी राम राम। ओहो, राम राम है। लो। और ठीक ठाक है? क्यूकर आणा होया न्यू अचानक? के बात चौधरी, आप उठ सकांगे, रिश्तेदार सां। के बात, तने सारे बाजार में ये केले पाए? चौधरी, केले की बात तो छोड़ो, मन्ने बता तमन्ना के ज्ञान सै? के गोली लाग रही थी तमन्ना के? ठीक सै। के बात चौधरी, न्यू कुकर बोलो हो? ठीक बोलूं सूं, हारी बीमारी तो माणस होए तो लग गए सै। अर इसी थोड़ी ना थी अक भाई इतनी गोली लाग रही थी उसके, तू उड़े तै राड़े ताई आया सै भाज्या। चौधरी, मैं बाप सूं बेटी का, अर मेरे लखा तो जाण का मेरा फर्ज सै, आप इस ढाल क्यों बोलण ला रहे हो? अच्छा, इसका मतलब उलाहना तारण आया सै, वो मिलण कोन्या आया। चौधरी, आप तो बावली बात करो, उलाहना तारण कोनी आया, मैं मेरी बेटी ने मिलण खातर आया सूं। फोन पे बतला लिया था ना। फिर एक तो फोन पतरे पाड़न लग गया, अक बीमार हो रही थी। पतरे कोनी पाड़े, बड़ना बटे ने मेरे फोन कर दिया था, अक तमन्ना की आसन कोनी। फिर फोन पे बूझ ले, जरूरी था? फिर तो उरा आगे मन्ने किमे गलती कर दी के? ना, ना, गलती तो के करे था? तो फिर एक तो रिश्तेदार ने आके देख के खुश होवे, अर आप तो माथा में त्योड़ी गेर ली, के बात? मैं ना, ना, इसी तो कोई बात कोन्या, अर के फर्क पड़े सै, वा ए बात, हूँ भी तेरा तो बस मादा बाड़ा लागे सै। मेरा बाड़ा थे जमा ना लागो, बाड़ा आली तो कोई बात कोनी, तम तो इसे ढाल हो गया कि जो मैं रोज आया बैठा रहूं, मैं तो कदे कदे हुआ हूँ। हाँ, छोरियां का रोज आम तै कुण अच्छा लागे, और वो भी बाप। चौधरण, आंट में आणा पड़े है, जब मेरा छोरा आया होंदा तो मैं क्यां ना आऊं उरे? तो तन्ने भी आण की जरूरत ना सै, तेरी छोरी स्वर्ग में बासा सै उनका, और इसतै फालतू के चाहवे सै? चौधरण, यो तो मन्ने बेरा है, अक भला घर ठहरे है, मैं थारी बुराई कोनी करदा। अच्छा, न्यू बताओ, बालक कड़े हैं वे? भीतरे सै। बुराई करण के हम काम ना करते। प्रिया। के बात है? मैं ना बुला दूं, जो तू आप रुक्के मारण लाग रहा। के बात चौधरी, तेरा भी लखण कोन्या? अक छोरियां के ससुराल का ना तो ऊंची आवाज में ना बोल्या करें। चौधरी, कोई बात कोनी, मेरी गलती होगी, तुम बुला दो। ठीक सै, बुलाऊं सूं। प्रिया, ए, ए प्रिया। बाबू। ठीक सै बाबू? हाँ बेटा, ठीक सै। तमन्ना। हाँ बाबू। ठीक सै बेटी? हाँ बाबू। प्रिया बेटी, और बात तो ठीक सै, या तेरी माँ ओकरी ओकरी बोले, के बात सै? बाबू, बात तो किमे कोन्या। एक म्हारे पे ही गलती हो रही है बस, बात तो क्या हो रही है? राम राम, राम। और ठीक सो? हाँ। बेटी, मेरी बात सुन, बूढ़ी लुगाई है, इसकी सेवा पाणी करया करो। बाबू, वो है ना, परसों नू एक कोई छोटी सी बात पर हम माँ के स्यामी बोल गए, बस उसे बात नै लेकर थोड़ा गुस्सा है म्हारे तै। आए बेटी, दादी, इसी शिक्षा थोड़ा दी है मन्नै अक तम बूढ़ी लुगाई स्यामी बोलो। इसकी सेवा पाणी करया करो मेरी बेटी, राजी राजी बोल्या करो। रहण दे, घणी सफाई देण की जरूरत ना सै, इसे लखण ना लगा राखे तन्नै अपणी छोरियां ताईं। चौधरण, मेरी बात सुणो, इनकै माँ तो थी कोन्या, अर बाप सूं, मन्नै इसी शिक्षा देणी आई। अरे इब तो तम माँ बण के शिक्षा दे दो बढ़िया आली। समझाऊं तो जब या तेरी औलाद समझण नै तैयार हो, बोलते ए मुंह में घालण नै आवै सै। माँ, अपणे घर बीत की बात घर में राख। अरे मैं तो घर में राख री सूं, पर के करूं, चालती बात पै तो कही ए जागी। फेर काल नै इनका बाबू भी न्यू कह देगा, अक मैं बात थी तो बताई क्यों ना? चौधरण, मेरी बात सुणो, जब मेरी बेटियां तै किमे गलती होई तो थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू मैं। माफी मांगे तै म्हारे घर के काम थोड़ी चालैं सैं, अपणियां नै समझा के जा, अक स्यामी ना बोल्या करते। ठीक सै माँ, हम माफी मांगां हां। अर हमने तो परसों भी माफी मांग ली थी कि म्हारे तै गलती होगी, तो ये बंद कर दियो इस बात नै। बाबू, चा बणा द्यूं? ना बेटी, बाप बेटी के घर का पाणी भी ना पीवै, अर तू चा की बात करै। चौधरी। सीख ल्यो किमे, बड्डे बूढ़े जो कहवैं सैं, वो अच्छी ए कहवैं हैं। ये थारे नई किताब ना लिखी जा, सदियां तै जो चालती आ रही सै, वे परंपरा चालेंगी। ठीक सै माँ। चौधरण, मैं तो या ए फेर कहूंगा तमनै, जे इन छोरियां तै कोई गलती हो जा ना, तो अपणियां नै समझा लियो। ठीक सै, समझा ल्यूं सूं। ठीक है चौधरी, मैं चलूं। ठीक सै। इजाजत दे दो। बाबू, इब जाओगे? बेटी, न्यू है, चल्या जाऊंगा, टेम सै इबे तो, फेर पाछै वारी बस भी कोनी ठा होगी मन्नै। थोड़ी देर और रुक जाओ बाबू। एक गैर टाइम होवेगा, के फायदा सै, अंधेरा हो जाएगा, इसा बड्डा आदमी सै, दिखण का भी टोटा हो जाएगा। ना चौधरी, मैं जाऊं। ठीक सै जी। ठीक है जी। क्यों करया करै है माँ? हाँ। सारी हाण। देख लिया होगा नंगड़े, ना 10 रुपये माँ के दे के गया, ना अपणी छोरियां ताईं दे के गया। माँ। देख लिया? न्यू क्यां तै बोलै है? अरे मेरे बाबू कन के सहारा है इसा? क्यों? हमनै उरै धन दे जागा। तेरे बाबू के धरती में अटक रहे सैं। ये तो हम कमाण लाग रहे, वो अपणे घर में ही आता होगा। एक तू पैसा की भूखी है। अरे मान बड़ाई भी कुछ चीज हो सै। मान का चाहे रुपया दे दो, वो भी बहुत हो सै। ये तो लखण हो हैं। माँ, तन्नै आज इनकी समझदारी देखी, अपणा कसूर न होते हुए भी इननै अपणी गलती मानी है। और के जीजा, नहीं हम मेरे बाबू आगै के जवाब देते कि म्हारी सासू इसी है। सही कहवै है माँ। हाँ, देख ली होगी कितनी मरोड़ में गई सै। मरोड़ के करेगी तो इस बात नै। तू इनकी घणी साइड मतना लिया करे, ना तो ये सर पर के नाचण लाग जाएंगी। माँ, मैं तो सबकी साइड ले लेके धाप लिया। तेरी तो सारे दिन का काम हो गया यो। ठीक है सै बेटा, सही कहवै हैं। अक बेटा तो इतना ही अपणा रहवै सै, इतने ब्याह ना जाता। Our new कहा करै, नोट नै खुलवाओ मन्नै, इतना ही धोरै रहवै सै। मैं तो वो भी ना धोरै रहता। देख, माँ नै कती भी नहीं सोची, के बोलण लाग रही हूँ, के नहीं। बेबे, न्यू माड़ा मन ना करे। अरे इसका के है, इसका किमे सुधार ना हो सकता। हाय, माड़ा मन की बात क्यों कोन्या? बाबू का मुंह देख्या, कितना उतर गया था, कितनी शर्म फील करी है बाबू नै। तो इब इसमें करया के जा सकै है, न्यू बता। करया तो किमे ना जा सकै है, पर या बूढ़ी हो रही है, इसमें इतनी तो समझ सै कि किसकै आगै के बात करनी है। मन्नै बेरा है, इसनै जानबूझ के बाबू आगै ये बात करी ही, ताकि अपणा बाबू दुखी होवै। या तो मेरे भी समझ में आवै है, पर जीजा समझाण लाग रहा है, देखो किमे असर होएगा तो। ए, रहण दे, मैं तो 6 साल तै देखती आ रही हूँ, तन्नै होए हैं 2 साल, या कदे किसे की ना मानी। इसनै बहुत बड्डे बड्डे बिघन कराए हैं घर में, पर फेर भी ना टिकी या। ठीक सै, उसकी बातां की तू इतना बुरा ना मानै, न्यू ना सोचे तू। बस थोड़ा बाबू कान देख के जी दुखी हो रहा है ना, मन्नै तो आदत सी पड़ रही है इसकी हर बात सुणन की। ठीक सै, न्यू ना करे। चल, कर ल्यां किमे काम। ना फिर वरे भी आ लेगी बड़बड़ करती। ओहो। हवा चल रही है बाहर, क्यां तै धरे हैं इननै? बेरा ना। ना, के संगवाए जा हैं? आए, तेरे बाबू के आगै के तम वो बणो थी सापुरुष? माँ, हमने क्या कर दिया इब? क्यों, घणी माँ ना बणन की सलाह थी के? माँ, न्यू था, बाबू आगै जै न्यू कह देते अक म्हारै तो माँ का स्वभाव ही ऐसा है, तो उनकै खामखा चिंता हो जाती। किमे घणे नंबर नहीं बणाओ सो दोनों बाहण? माँ, इसमें नंबर बनाने की के बात सै? अच्छा, तमने तो मतलब मेरे बेटे आगे भी, अपने बाबू आगे भी मैं बुरी बनवा दी। माँ, हमने बुरी कित बनाई सै? हमने तो जबकि न्यू और कही है, अक म्हारी गलती थी बाबू, म्हारी गलती की वजह तै माँ इतनी छो मारी है। पर गलती तो थारी थी है, इसमें भी किमे शक सै? सारी हाण उल्टे काम करती हांडी जाओ दोनों जनी। ए माँ, रहण दे, तन्ने भी बेरा सै गलती म्हारी सै अक तेरी है। के गलती सै मेरी? बड़ी जबानी लड़ानी आ रही सै के मैं? माँ। हैं? न्यू हाथ किस तरह लगावे है? न्यू लगाऊं सूं हाथ? बता मेरी, क्यूकर लगाऊं सूं? बताऊं? घणी मातण हो रही सै के? हो रही है के? हाँ, ठीक हो रही सै बावली। चौधरी ने, के बात है? ना बेटी, मन्ने सब किमे देख लिया। आप न्यू करो हो, हैं? के कर दिया मन्ने? इस तो फालतू और के करो, इन्होंने तो ठा दिया। ये तू दो दिन न्यू कहवै था, अक माँ है तू इनकी, तो मैं अपनी बहू ने, बहू मानूं चाहे बेटी मानूं, समझाऊं भी कोन्या। अच्छा, तेरी इतनी छूट दे दी यार, तू किमे भी करेगी, हम देखते रह जावांगे। मेरी बात सुन, भी छोरी ब्याह राखी है, बेच को राखी ना। के फांसी तोड़ दी? फांसी तोड़ में कसर भी छोड़ दी के? देख रे, के कहण लाग रहा सै तेरा मासा? तू देख, तन्ने समझाया भी था, अक घर जोड़ ले, पर मेरी कोन मानी तू। हाँ, तू और इनके कान्या बोलण लग जा, तू मेरा जाणै और सै अक इनका सै? गलत कोनी बोल रहा मैं, सही बोल रहा हूँ। चौधरी ने इन बालकां की सर पर चढ़ है, मेरी बेटियां नै दो रोटी मेरे घरां सै, मैं ले जाऊंगा। तू छक लियो तो ठीक सै। ये क्यूकर ले जाएगा? के बात है? राखी सै आड़ै। बेच राखी सै, ले जाएगा तो रोक के दिखा दे, ले जा। चलो बेटी। ना है, किते नहीं जाने की जरूरत है। अरे ना। क्यों? जेल में पां मारेगी, एक बार फोन करूंगा आड़े तै, के सराय के ले जाए, कुतड़ा हाथ रख, कदे बकवास कर दियो। आई इतनी बार में, चलो। ना, ना, न्यू क्यूकर ले जाओगे? म्हारे घर की बहू सै। मैं न्यू कहूँ चौधरी, भाईचारा तो मान जा, अर ना तो फिर और ढाल होगा। या प्रिया, कह दे तेरे बाबू ने, चला जागा उरे तै। क्यूकर कह दे, मन्ने सब किमे देख लिया, इब कोन सुणूं मैं। कह दे प्रिया, न्यू कोन जांदे हम। माँ, क्यों? इब के हो गया? हाँ। बावली हो रही सो, अपने ओड बड़े घर ने छोड़ के जाओगी? तो फिर के हो गया माँ? तेरे बेटे तो तेरे धोरै सै, और बहू तो तन्ने भी अच्छी ना लागे थी। ए, जब यो के घरां राख लेगा, तमने और किते ब्याहवैगा? ब्याह दूंगा अपना घर बढ़िया सै। ब्याह दूंगा ने, के बात मेरे हाथ टिक रही सै? ना, ना, अच्छी बात ना होती। फालतू बात ना करे बस। चलो। देख लिया माँ, तेरे बडेर चार, तेरी लापरवाही का नतीजा। चल बेबे। अरे रोक ले। ना, ना। रुक नहीं मेरे तै। चलो बेटी। प्रिया, मान जा बेटी, मैं थारे आगे हाथ जोड़ूं सूं। इब पाछे मैं के मना कहूँ, मान जा, कह दे तेरे बाबू ने चले। क्या खातर मान जा, मैं कोन सुणूं ना एक भी। बस बाबू। मेरी माँ की तरफ से मैं माफी मांगूंगा आपसे। ठीक सै, जब मेरे सासू ने आपकी गलती का एहसास हो रहा है, तो के हो गया? गलती तो सब तै हो है ना। ना, इब पाछे हम कोना दुखी करां, मैं कती बेटियां की ढाल ही राखूंगी सच में। मेरी बात सुन, छोरी तेरे ती दी है, जब बेटी बना के तो राख दियो, तो ये छोरी रही, और जब न्यू दुखी कर दियो, तो मेरी गैल ले जाओ, या देख। ना, ना, मन्ने कुछ ना चाहिए, यो घर आज भी इनका, काल भी इनका, मन्ने तो दो रोटी चाहिए सै। मैं ना कहूँ पाछे कुछ। बस बाबू। ठीक सै। कोई बात ना बाबू। अरे बाबू, तू न्यू किस तरह? मेरे तो गोपाल ने फोन कर दिया, बेटी, तम तो कदे भी कोनी बताओ है मन्ने। ये तो छोरा ठीक लिकड़या, इसने बताया। ना जी, ठीक सै। मैं भी के मैं घणी सासू वाली चौधर में चल रही थी, न्यू तो भूल गई थी अक आज मैं सासू सूं, अर तो मैं भी कदे बहू थी घर में। चौधरी ने एक बात बताऊं आपने, किसे की भाण बेटी हो, न्यू दुखी नहीं करया करते। तेरी मेरे, मेरी तेरे, किसी न किसी की जाहिर ही न्यू आपस में। हाँ, सही कहो जी। दुखी करण लाग गए तो फिर छोरियां के रहा। के मैं वाही बात है, राम ने बेटी ना दी, तो ज्यां करके न्यू ना बेरा अक बेटी का दुख के होया करे है। चलो ठीक सै आपणा। पर कोई बात ना, इब पाछे ये मेरी बेटी सै। ठीक सै बाबू, चाय बना के ल्याऊं सूं मैं, थम बैठो। ना बेटी, मंदिर ती कही थी ना, बाप सूं, बेटे घर का पानी भी कोनी पीऊं। ना चौधरी साहब, आज तो आपने चाय पी के जाना पड़ेगा। चौधरी ने इस बात की तो मन्ने माफी दे दे। ना, ना, इसी बात नहीं सै, आज तो चाय भी पियोगे और रोटी भी खाओगे। इब ताईं आपका समझाना था, इब पाछे न्यू लगा लो, बेटी दे के बेटा लिया जा सै, आपकी बेटियां का नहीं, आपके बेटियां का घर सै यो। चौधरी, आप जीत गए और मैं हार गया। ठीक सै चौधरी साहब। चलो ठीक सै। चल बेटी, रोटी बना लो। आ जाओ भाभी। चलो, चलो बेटा।